सुना होगा राजा मोरध्वज। और बात उस समय की है जब राजा मोरध्वज ने साधुओं के तीन वचनों में अपने बेटे को दे दिया शेर की भेंट में। तो साथियों, राजा मोरध्वज बढ़ी के घर पर जाते हैं और आवाज लगाते हैं। कहिए महाराज, क्या काम है? बढ़ी के, जो तेरे घर पर सबसे पैनी धारका आरा हो, वो मुझे चाहिए। महाराज, आप उस आरे का करोगे क्या? मैंने संतों के वचनों में आकर के अपने बेटे धीरध्वज को शेर की भेंट में दे दिया है और वो मुझे और मेरी रानी को खुद चीरना होगा। दिल की आवाज को सुनिए, मैं भी कुछ कहना चाहता हूँ, क्योंकि मैंने भी आपका नमक खाया और बढ़ी का रोल लगा और किस तरह कह रहा, बोला। हे रै धीरध्वज की जान खपा के रै के मिल जाग्या राव तन्नै। मैं अपने सुत नै दे दूंगा जो दान करण का चाव तन्नै। धीरध्वज की जान खपा के के मिल जाग्या राव तन्नै। अपने सुत नै दे दूंगा जो दान करण का चाव तन्नै। महाराज, इस संसार में बेटे से बढ़ के कोई चीज नहीं होती है प्रभु, और आपके तो एक ही बेटा है, आपने ये क्या कर दिया? महाराज, मेरी अंतरात्मा की आवाज को सुनिए। अरे दुनिया में कोई भी वस्तु नहीं पुत्र से प्यारी, थारे जैसे पत्थर दिल ना सुने पिता महतारी। हे रै बेटे जैसी चीज जगत में मिलती नहीं उधारी, दाना नाश करण पे तुल गए दिल से दया बिसारी। हे रै कोन्या अगली बात बिचारी, कोन्या अगली बात बिचारी। यो करया कहाँ का न्याव तन्नै। अपने सुत नै दे दूंगा जो दान करण का चाव तन्नै। और महाराज, वचन देने से पहले आपने ये नहीं सोचा कि बेटे को अगर शेर की भेंट में दे दिया तो कल परसों बेटे की शादी की है, एक अबला बहू आपके घर में बैठी है, उसका क्या होगा प्रभु? और मेरी बात सुनिए। अरे एक बेटा थारे घर में, कोई नहीं दूसरा जाया, अपने हाथों करने डोले कुल काज सपाया। ओ ऐसा ही करना था तो क्यों शादी करके ल्याया? एक अबला बेचारी का तन्नै जीवन नरक बनाया। फिर शादी करके दुख दिखलाया, शादी करके दुख दिखलाया। कैसे आ गया ताव तन्नै? अपने सुत नै दे दूंगा जो दान करण का चाव तन्नै। और महाराज, आप उस दिन को भूल गए हैं जब धीरध्वज का जन्म हुआ था। सुत नै दे दूंगा जो दान करण का चाव तन्नै। और महाराज, लास्ट बात और आपसे कहना चाहता हूँ, मैंने भी आपका नमक खाया है महाराज। मेरे तीन बेटे हैं, इनमें से एक बेटा ले जाइए और अपने धीर शेर को जिमा लीजिए। आपका धर्म भी बच जाएगा महाराज और आपका बेटा भी बच जाएगा। और मेरे दिल की बात सुनिएगा। जिस तरियां हो संतोष, बेटे की जान बचा ले। जितना खाया रै नमक तेरा तू आज हलाल करा ले। भगवान दास सतगुरु कहे तू आज मुझे अजमा ले। मेरे बेटे नै ले जा रे, संतों का शेर जिमा ले। कल्याण सिंह कह आज बचा ले, डुबा दई क्यों नाव तन्नै। अपने सुत नै दे दूंगा जो दान करण का चाव तन्नै। धीरध्वज की जान खपा के, के मिल जागा राव तन्नै। अपने सुत नै दे दूंगा जो दान करण का चाव तन्नै।